धीरुषगो समान आयुः प्रमोखीः भूर्वस्वस्मिन् कलसे वरुणाय सांगाय सपरिवाराय सायुधाय सशक्तिकाय आवाहयामि स्थापयामि अथ प्रतिष्ठापनं हरिः ओम् ओम मनो ज्योति जुगदामादिश बृहस्पतिजनमिमन्तनुद्वैष्टजनगुसमिमं दधातु विषवे देवासैहमादयन्तामो प्रतिष्ठा ओ वरुणसुपतिष्ठवरदो फलदो भवत अथ पूजनं पूर्वे ऋग्वेदाय नमः ऋग्वेदं पूजयामि दक्षिणे यजुर्वेदाय नमः यजुर्वेदं पूजयामि पश्चिमे सामवेदाय नमः सामवेदं पूजयामि उत्तरे अथर्ववेदाय नमः अथर्ववेदं पूजयामि अपां वरुणाय नमः वरुणं सम्पूजयामि नमस्कारान् नमस्करोमि सूत्रं कार्पाससम्बोधं ब्रह्मणा निर्मितं पुरा येन बद्धं जगत्सर्वं वेष्टनं कलशस्य च कण्ठस्य